हट ना। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। तो संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आऊँ टमाटर पापड़ के रेसिपी। जैसे कि अभी गर्मी के मौसम जो है शुरू हो चुके हैं, तो आप मन भी ए तरीका से जो है टमाटर के पापड़ बना के स्टोर करके रखो संगवारी हो, जेला आप मन बरसात के दिन में आराम से खा सको। तो बहुत ही आसान तरीका से आज मैं कोशिश करे हूँ कि आप मन ला बताऊँ टमाटर के पापड़ आप मन कैसे जो है बना के तैयार कर सकते हो। चलो फिर शुरू करथन। अगर आप मन ला मोर आज की वीडियो पसंद आथे तो वीडियो ला लाइक कर दो, शेयर कर दो, जो भी नवा आथे हमर परिवार से जुड़थे, चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो। तो चलो फिर शुरू कर। चलो तो संगवारी हो, आप मन सामग्री देख लो, साबूदाना अउ टमाटर के पापड़ किसे बनाना है तेला, है ना। ओकर बर त एकरा मैं ले हूँ 1 कटोरी के लगभग साबूदाना। साबूदाना छोटे बड़े जो भी आप मन करे ले सकथो। 1 चम्मच जीरा है, स्वाद के हिसाब से नमक, लाल मिर्ची पाउडर अउ 2 से 3 चुटकी या 4 चुटकी सोडा। ये वही सोडा हरे जेला हमन भजिया वगैरह में इस्तेमाल करथन। एकर अलावा 1 पाव मैं टमाटर ले हूँ, ये देखो 1 पाव से थोड़ा ज़्यादा भी हो सकथे, त बड़े बड़े साइज में काबर के। त एकर में हरा धनिया के पत्ती भी ले ले हूँ। सबसे पहले हमर काम होही कि साबूदाना ला हमला पीसना है। त एकर में मिक्सी के जो है जार ले हूँ, ओमे साबूदाना ला पीस दूँ मैं ह। पीसे बर आप मन ला ध्यान देना है कि बहुत ज़्यादा बारीक पाउडर नहीं बनाना है, थोड़ा दरदरा पीस के तैयार करना है। त एकर हमर साबूदाना पिसा गे, देख सकथो आप मन ह, दरदरा में पीस के तैयार करे हूँ। साबूदाना ला आप मन ला माप के ही लेना है, काबर कि वही ला माप के ही आप मन ला पानी लेना है एकर सेती, त ध्यान दो आप मन, है ना। त एकरा देखो, 1 कटोरी साबूदाना ला पीस के मैं ले ले हूँ। अब इही वाला जार म टमाटर ला भी बढ़िया से धो के काट के डाल देबो अउ ओकर भी पेस्ट बना के तैयार कर लेबो। ये पापड़ खाए म बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट रहिथे, संगे म दिखे म भी बहुत ज़्यादा सुंदर दिखथे संगवारी हो, अउ बहुत ही आसानी से बन जथे। त आप मन ए तरीका से बना के स्टोर करके रख सकत हो। एकरा सब टमाटर ला जो है मैं काट ले हूँ अउ डाल दे हूँ मिक्सी के जार म। अब एला बढ़िया से चला लेबो अउ अच्छा से पेस्ट एकर तैयार कर लेबो, ताकि एला हमन ह बढ़िया से इस्तेमाल कर सकन पापड़ म। त एकरा देख सकथो, एकदम बढ़िया वाले पेस्ट मैं बना के तैयार कर डरे हूँ, जेमे बिल्कुल भी टमाटर वगैरह नहीं हवे। त अब बारी है एला छाने के। छान के ही आप मन ला लेना है, बिना छाने नहीं लेना है, काबर कि जो बीजा वीजा है ना, वो सब अलग हो जाही, एकर सेती छान के ही लेना है। एकर आप मन कर अगर बड़े वाले छन्नी होही, त आप मन ओकर सहायता से छानो। मोर कर ये छोटी छन्नी ही ना, त मैं एकर सहायता से छाने के कोशिश करत हूँ। देखत हूँ कहाँ तक जो है छना पाथे। त ऐसे ही आप मन ला पूरा एला छान लेना है, थोड़ा सा समय लगही, पर हो जाही काम ह। अगर ये नहीं है, त अगर आपके पास घर में जो है आटा चाले वाला जो छन्नी होथे ना, वो है ना, त ओकर सहायता से भी आप मन ह एला छान सकत हो, जैसे कि आगे मैं करे हूँ। ये देखो आप मन ह, त एमे बहुत ही आसान तरीका से अउ बहुत ही जल्दी हमर टमाटर ह छन के तैयार हो गे रिहिस हवे, जैसे कि आप मन ला दिखत होही। अउ एमे टमाटर के जो छिलका होथे अउ बीज होथे, वो अलग हो गे रिहिस हे। अब ये थोड़ा सा पानी में धो के डाले हवं जार ला, जेमे टमाटर पीसे रहेन ओला, है ना। त ये हमर टमाटर के पेस्ट जो है बन के तैयार हो चुके हे। चलो फिर मैं आप मन ला बतात हूँ। आप मन ला कढ़ाई चढ़ा लेना है, कोई भी मोटा तला वाले बर्तन, जेमे आप मन ला 4 कटोरी पानी डालना है। पहली तो देखेव ना आप मन ह कि मैं ह 1 कटोरी साबूदाना ले हूँ, जेकर हिसाब से मैं आप मन ला बताहूँ कि आप मन ला कतना पानी लेना है। त ये अभी 4 कटोरी पानी के इस्तेमाल करे हन, टोटल 6 कटोरी पानी के इस्तेमाल होही एमे। ओकर बाद जैसे पानी गरम होही, वैसे आप मन ला साबूदाना डाल देना है अउ लगातार चलाना है। ध्यान ये देना है आप मन ला कि एला छोड़ना नहीं है, चलाते ही रहना है, बीच बीच में हिलाते ही रहना है। शुरुआत में ही देखे से लगत हे कि काफ़ी ज़्यादा गाढ़ा है, तभी पानी के इस्तेमाल अउ होही, ध्यान दो आप मन ह। त एकरा देख सकथो, टमाटर के जो पेस्ट है ओला डाल देन, त लगभग 1 कटोरी के आसपास तो टमाटर के ही पेस्ट रहिस होही, है ना। त एकरा टमाटर के पेस्ट ला डाले के बाद ये देख सकथो आप मन ह कतना अच्छा से ये हो चुके हे। अभी ये काफ़ी समय तक के पकाना है हमला, लगभग 15 से 20 मिनट या 25 मिनट तक के आप मन ला धीमे धीमे आंच में पकाना है, जेकर से हमर पापड़ अच्छा बन सके। ये 1 कटोरी अउ मैं ह पानी जो है डालत हूँ। देखो आप मन ह ना, पहली तो मैं 4 कटोरी डाले रहे हूँ, फिर 1 कटोरी के लगभग हमर जो टमाटर के पेस्ट रहिस वो रहिस हवे, तो 5 कटोरी हो गए। अब ये 1 कटोरी अउ पानी डाले हूँ मैं, तो ये लगभग 6 कटोरी पानी जो है हमला एमे डालना है। या टमाटर के पेस्ट के अलावा भी आप मन एमे 6 कटोरी पानी डाल सकत हो। त ध्यान दो आप मन ह, 1 कटोरी अगर आप मन साबूदाना के पापड़ बनात हो, तो ओमे 6 कटोरी के पानी आप मन लेहू। त एकरा नमक डाल दे हूँ मैं स्वाद के हिसाब से, अउ नमक डाले के बाद बढ़िया से चला देत हूँ। आँच धीमी रही, ये बात के आप मन ला ध्यान रखना है। अउ ओकर बाद एमे डाल देना है जीरा। जीरा के जगह आप मन ह कोई अन्य फ्लेवर देना चाहत हो तो दे सकत हो। अब एकरा में हा चुटकी भर जो सोडा ले रहेन ना, तीन चार चुटकी, ओला डाल दे हूँ, या आधा छोटे चम्मच के आसपास सोडा। सोडा डाले से आपके पापड़ बहुत अच्छा जो है फूलही, बड़े होही आकार में अउ एकदम कुरकुरा बनही। एकर सेती मैं ह सोडा डाले हूँ। अगर आप मन नहीं डालना चाहो तो कोई दिक्कत नहीं है, ओकर बिना भी बन सकथे। टमाटर से जो है एकर अंदर कलर बहुत सुंदर आ चुके हे। अभी आप मन एमा हरियर मिर्ची भी पीस के डाल सकत हो या ऐसे भी डाल सकत हो। तो एकरा मैं लाल मिर्ची जो है डालत हूँ, जेकर से कलर बहुत ज़्यादा सुंदर आ जी करके। अउ लाल मिर्ची के जो पाउडर है ओला मैं डाल दे हूँ अउ अच्छा से एला चला दूँ। ये सब चीज़ ला डाल के बहुत अच्छा से चलाए के बाद मैं ह फूड कलर के इस्तेमाल करे हूँ। अगर आप मन ला नहीं करना है तो आप मन ह बिल्कुल मत करहु। अगर करना है तो अच्छा ब्रांड के कोई भी आप मन ह रेड फूड कलर आप मन ह ले सकत हो। मोर घर ये उपलब्ध रहिसे, काबर कि मोर घर केक वगैरह बनात हूँ त कलर उपलब्ध रहिथे, तेकर सेती मैं ह एला इस्तेमाल कर ले हूँ। अगर आप मन कर नहीं है कलर तो कोई जरूरत नहीं है, आप मन झन डालहु। एकरा कलर डाले के बाद एकर जो कलर है बहुत ज़्यादा सुंदर हो चुके हे, जैसे टमाटर रहिथे, देख सकत हो आप मन ह, दिखे में भी काफ़ी ज़्यादा सुंदर लगत हे। अब हरा धनिया के पत्ती मैं काट के रखे हूँ, ओला भी पूरा डाल देबो। आप मन एमे कढ़ी पत्ता या अपन इच्छा अनुसार जो भी डालना है आप मन डाल सकत हो। मैं आप मन ला एक तरीका बतात हूँ, जे तरीका से आप मन बना सकत हो, बाकी फ्लेवर स्वाद आप मन अपन हिसाब से दे सकत हो। आप मन ला एला कब तक पकाना है, मैं आप मन ला चेक करे के तरीका बतात हूँ। ये देखो, चम्मच के पीछे तरफ मैं एक लकीर पारे हूँ अउ वैसे एला नीचे करे हूँ, मतलब घोल ह आपस में फैलत नहीं है, घोल ह मतलब एक जगह से दूसरी जगह जो है गिरत नहीं है। एकर मतलब आपके घोल एकदम सही से तैयार है। कोई प्लेट में भी आप मन एला फैला के देख सकत हो, ऐसे लकीर पार के। अगर आपस में घोल ह नहीं मिलत हवे, लकीर एकदम साफ है, एकर मतलब आपके जो पापड़ के घोल है वो तैयार है पापड़ बनाए बर। बस एला उतार लेना है। अउ आप मन एकर थिकनेस ला भी देख सकत हो, एकर गाढ़ापन ला भी देख सकत हो, बस अतनीपन में ही आप मन ला उतार लेना है। ध्यान रखो, 1 कटोरी साबूदाना में 6 कटोरी पानी अउ टमाटर की प्यूरी करके 7 होही, है ना, या फिर आप मन ह थोड़ा ऊपर नीचे भी कर सकत हो, कोई दिक्कत नहीं है, एकदम परफेक्ट नहीं रहे, काबर कि कई बार साबूदाना पकत पकत थोड़ा सा ज़्यादा पानी ले लेथे, तो आप मन ओ जगह में डाल सकत हो, कोई दिक्कत नहीं है। एकरा मैं ह सीट ले हूँ प्लास्टिक के, या फिर आप मन झिल्ली कह सकत हो। त ये जो झिल्ली है सफ़ेद कलर के है ना, एकर ऊपर हमला वो तेल लगा देना है, बढ़िया से ग्रीस कर देना है। ओकर से होही का हमर पापड़ आसानी से निकल जाही। तो बहुत अच्छा से हल्का हल्का तेल लगाना है। अउ ओकर बाद एमे जितना भी बड़े या छोटे आप मन ला पापड़ फैलाना है, आप मन फैला सकत हो। मैं ह बहुत ज़्यादा बड़े बड़े नहीं, छोटे छोटे नहीं, मीडियम साइज के ही पापड़ फैलाहूँ, काबर कि तलाए के बाद में ये अपन आकार से काफ़ी ज़्यादा बड़े हो जाथे, एकर सेती। तो ये देखव आप मन ह, मैं आधा कलछी से भी कम जो है घोल ला लेवत हूँ अउ ए तरीका से फैलात हूँ। अगर आप मन ला सब पापड़ एक आकार में चाहिए, एक शेप में चाहिए, तो आप मन एक काम कर सकत हो, चूड़ी आप मन ले सकत हो अउ चूड़ी के अंदर एक घोल ला फैला सकत हो। चूड़ी ला फिर उठा के आप मन दूसरा जगह रख दो, फिर ओमे घोल डालो, फिर फैलाओ। ऐसे करके आप मन एक साइज में पूरा पापड़ बना के तैयार कर सकत हो। बाकी ओकर जरूरत नहीं है, ओमे एकदम छोटे छोटे बनथे, ओ समय काफ़ी लगथे। त मैं अपन हाथ से ही इसे गोल गोल एक समान बनाए के कोशिश करते हुए पापड़ बना के तैयार कर लेथव। वैसे हाँ, हाथ हरे, थोड़ा बहुत ऊपर नीचे हो सकथे, कोई दिक्कत नहीं। ते देख सकथव, बाजार जैसे पापड़ आप मन घर में आसान तरीका से बना के तैयार कर सकथव। नज़दीक से आप मन देख लो, ये थोड़ा से घोल डालना है और एकदम आसानी से इसे गड्ढा वाले जो चम्मच होथे, ओकर पीछे तरफ से आप मन ला फैला देना है। बहुत ज़्यादा पतला नहीं करना है, काबर कि सूखे के बाद ये खुद भी बहुत ज़्यादा पतला हो जाही। एला घाम में हमला सुखा देना है संगवारी हो। देख सकथव, सब पापड़ एकरा बन के तैयार हो चुके हे। 1 कटोरी साबूदाना से अतना सारा पापड़ बन के तैयार होए हे। अउ कलर भी काफ़ी ज़्यादा सुंदर लगत हे, कलर के इस्तेमाल करे हूँ तेकर सेती। ये नज़दीक से मैं आप मन ला दिखात हूँ। तो चलो फिर एला मैं ह धूप में रख देत हूँ। अब ओकर बाद एला शाम को देखबो कि कतना पन सूखे हे। ये देखो संगवारी हो, ये लगभग शाम कन के समय हरे। मैं ह 10 बजे के आसपास सवेरे जो है बनाए रहे हूँ। अब ये शाम कन के लगभग 4:30-5 बजे के समय है। हमर पापड़ ह काफ़ी हद तक के सूख गए हे। बीच में मैं ह एला पलट दे रहे हूँ, काबर कि पलटे के लायक हो गए रहिसे, त मैं बीच में आके ना एक बार एला पलट दे रहे हूँ, जेकर वजह से ये अच्छा खासा दोनों तरफ से सूख गए हे। अभी थोड़ा सा वो सूखना बाकी है, तो 2 दिन में आपके पापड़ एकदम अच्छा से सूख के तैयार हो जाही। एकरा कुछ कुछ गीला रहिस हवे, जेला मैं अभी अउ पलट देथव। अउ ऐसे करके एला सबला इकट्ठा करके पर्रा म मैं ह डाल लूँ। ये देख सकथव आप मन ह कैसे दिखत हे तेला, कतना बड़े बड़े रहिस हवे, सूखे के बाद में अतना छोटे छोटे ये हो चुके हे। तो चलो फिर एला पर्रा म डाल देथन। हमर साबूदाना अउ टमाटर के पापड़ देख सकथव संगवारी हो, काफ़ी हद तक के सूख गे हे एक ही दिन म। अउ एला मैं पर्रा म ए तरीका से रख देथव, ताकि एला आसानी से मैं पंखा के हवा म रात को डाल सकंव अउ ये बढ़िया से अउ हो जाए। दूसरा दिन के घाम हमला अउ दिखाना है अउ 2 से 3 दिन अच्छा से घाम दिखाए के बाद आपके पापड़ सूख के तैयार हो जाही, जेला आप मन साल 2 साल पर स्टोर करके रख सकत हव। हाँ, अभी आप मन ला जाना नहीं है, काबर कि आगे मैं एला फ्राई करके भी दिखाहूँ, त बने रहो आप मन लास्ट तक के। ये देखो, पर्रा में बढ़िया से मैं ह एला फैला देथव, जेकर से ये बहुत अच्छा से सूख जाही। ये दूसरा दिन के वीडियो हे, देख सकथव आप मन ह। अउ मैं घाम में डाल दे रहे हवं, बहुत अच्छा से हमर पापड़ सूख चुके हे, काफ़ी ज़्यादा सुंदर दिखत हे। अब एकदम टमाटर पापड़ के हे ना, त टमाटर जैसे ही दिखत हवे, देख सकथव आप मन ह। एमे तिल वगैरह के इस्तेमाल आप मन कर सकथव, अगर आप मन ला करना हे त। त चलो फिर आगे मैं तल के भी दिखात हूँ आप मन ला कि कैसे अच्छा तलाथे, नहीं तलाए, आप मन भी देख लेव, है ना। पापड़ तले बर आप मन ला एकदम गरम तेल चाहिए और गरम गरम तेल में आप मन ला पापड़ ला डाल के बढ़िया से तल देना है। ये पापड़ डालते ही काफ़ी ज़्यादा बड़े हो गे रहिस हे संगवारी हो, देख सकथव आप मन ह, काफ़ी ज़्यादा बड़े और बहुत अच्छा से तलात हवे। एमे मैं ह तीन-चार चुटकी बेकिंग सोडा के इस्तेमाल करे हूँ, जेकर वजह से हमर पापड़ काफ़ी अच्छा से जो है फूलत हवे, देख सकथव आप मन ह। और वैसे भी बिना सोडा के भी ये फूल जाथे और कुरकुरा बन जाथे, कुरकुरा बहुत अच्छा बने। लास्ट में बस वही रहिसे कि बहुत ज़्यादा तेल ह जो है गरम हो गे रहिसे, जेकर वजह से थोड़ा सा झंवा गे वाला होथे ना, वैसे टाइप के थोड़ा पापड़ ह झंवा गे रहिसे। त आप मन ह बहुत ज़्यादा तेज आंच में जो है मत तलहू, ध्यान दो आप मन ह। त एकरा देख सकथव आप मन ह, बढ़िया से हमर पापड़ तला के तैयार हे और कितना ज़्यादा कुरकुरा बने हे, खुद ही देख सकथव आप मन, है ना। उम्मीद है संगवारी हो, आप मन ला मोर आज के ये रेसिपी पसंद आइस होही। आइस ना, त आप मन भी जरूर से ए तरीका से बना के देखो, खा के देखो और अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में शेयर करो। तो चलो फिर मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।